भाई पीछे से ऑर्डर आता हमारे गाड़ी का कि गोलू के दीदी आ चढ़स खजूर आ नीचे से बुढ़ावा चंदन भैया देखा रुक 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 इरा ससुरा ना कि रूसब तरह भी 10 गो लोग कही कि मन बबुआ मान जा ठीक बा तो जब बैठी और आज बनी तब बढ़िया से गाड़ी सुनी है ना चलो उड़ा लीजिए पहले रवा उड़ाई ना उड़ाई पहले ओकरा बादे गई हम आ गोलू के मुहा वाला जवाला गजब कई दिहला ए भैया आली बाबा इनके के लजवा दियो भी हम जब गईनी है कि नंबरी पर नंबरी उड़ावला गजब कई दिहला त हम चंदन भैया पर गईनी है ये अपना पले के उड़ावे लगा सुनी ना एक मिनट चंदन भैया के नाम दे दे आ उड़ाओ तनी कहे कि एके बेर दे के बात खत्म ना कर दी एके बेर दे के बात खत्म ना वो पहले से सोच के एके बेर दे के 20 टकिया उड़ा के ऊंट के मुंह में जीरा देता ना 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 20 टकिया उड़ा के हाथना गाड़ी सुनो तनी भगिना के खुशी उत्सव बराउ अरे भागिया में तो मजाक है यही मजाक ताली बजा दीजिए इनके लिए थोड़ा सा बड़े बड़े बबुआ के मामा रूस गए नहीं रूसना नहीं है अब चंदन भैया अपने साले साहब को मना कर लाए यही तो अवसर है घर में खुशी का माहौल है क्या रोशन भैया यही तो मजाक है ना रिश्ता है संबंध रूस जाना कि जई बेकी करो बेटा रामाया गंगा तोरा बाप के नाम जई बेकी करो बेटा रामाया गंगा तोरा बाप के नाम गोलू जी के कहनाम पर तो हम गाली ना गई है लड़की पक्ष वाला के लेकिन गावल जरूरी बा।